जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, अभी होवत है शाम के टाइम और मैं बनात हूँ चाय बाबू बर। ये देखो, चाय बनत हवे, गरम गरम चाय। बाबू बोलिस ना तो बनात हवं। और न संगवारी हो, आज हरे सकट तिहार, तो जम्मो संगवारी मन ला सकट तिहार के ढेर सारी शुभकामनाएं संगवारी हो। काला लथस हो? और इतनी बड़ अंधियार होगे तो मैं लाइट ला बार देथों। ये लाइट कदे हरे बरिस तो लाइट बर गे। संगवारी हो, आज हरे ना सकट, तो मैं हूँ उपास, मतलब सकट के ना पहली उपास हो, मतलब मैं हा फर्स्ट साल हरे मोर सकट तिहार के उपास, मतलब मैं ना नहीं रहत हूँ पहली सकट उपास, तो ना ए साल फर्स्ट हूँ उपास सकट। तो आप मन ला ना मैं दिखाहूँ संगवारी हो कैसे कैसे का का पूजा करथे। तेला मोला ना ज़्यादा जानकारी नहीं, मोर मम्मी ना, मतलब मोर माँ ना रहत रहिस हवे सकट उपास, तभी छोड़ दे हवे, पर मोर माँ मन ला पता है कैसे कैसे करथे पूजा, तेला ओमन ह ना मोला बताही माँ ह। तो ब्लॉग में बने रहो संगवारी हो, और कौन कौन उपास रहो सकट तिहार, तेला बताहू। हमारे लोधी मन के सकट तिहार संगवारी, ज़्यादातर ना सकट तिहार रहाय नहीं, लेकिन रहिना चाहिए भाई। लोधी हरन तो उपास रहना चाहिए सकट तिहार, जैसे तीजा वगैरह ओमा रहिथे ना, तो हमन भी रही जथन तीजा, तो सकट वा मतलब लोधी मन ला तहू रहिना चाहिए सकट तिहार, मतलब सकट उपास। तो चलो ब्लॉग हो, हमार घर इतनी बार ना चलत हवे शाम के तैयारी, इतनी बार ना माँ जात पानी बोरिंग में दौड़ दौड़ के पानी डोहारत हवे। और ना संगवारी हो, मैं पूरा पूजा के ना तैयारी कर दे हवो। हाँ, संगवारी हो, मैं का का तैयारी करे हूँ तेला आप मन ना। ओए, हाँ? ये देखो संगवारी हो, फूल हरे, गेंदा फूल, हमार घर एकदम सारा वही फूल है ना, तेला टोरे हाबो। और बेल पत्ता हरे, और दूबी हरे, दार चाउर हरे, 21 ठन ना बेल पत्ता चघाथे बोलिस हे माँ हा, तो ना 21 ठन तोड़े हाबो मैं हा। और अभी ना अउ बनाहूँ गौरी गौरा, गोबर के बनाथे ना, वैसने वाले बनाहूँ संगवारी हो। इतना टाइम हो खले और शाम कन के तैयारी करत हवे। ये देखो, हमार घर बनाही आज कोढ़ा पागी, कोढ़ा पागी और का बनाही, हाँ, और दार, मूंग दार माँ धोक लइस हवे, ये दे मूंग दार, एखर ना मुंगेड़ी बनाही संगवारी हो, और कोढ़ा पागी सोहारी वगैरह बनाही। अभी वो का का बनाही नहीं जाना, माँ हा जानही का का बनाही। हाँ, फिर तिली लड्डू भी बनाही। और दाई ना करोत रहिस, ओ मेर करोत रहिस, नहा दागे, बाबू चिल्लाइस त। ए दे करोत हवे दाई ह। आधा करोत ना दाई, आधा करोय हवे और बाकी है ना, मतलब ओ मेर, तहने मेर ना बाबू ह फुलाइस ना, तहन आगे तही मेर करोत हवे। तो चलो बने रहो ब्लॉग में संगवारी हो, का का बनही ना, तेला आप मन ला दिखाहूँ। तो संगवारी हो, इती बर मैं हा बनात हवों तिल लड्डू, तो पहले दिखात हवों। ये देखो तिली ना भूंजे हवों, ये तिली हरे और ये हरे पाक धरत हन ये दे। माँ बाकी दूसरा काम करत हे संगवारी, तो मैं ना बैठे बैठे ना एला भूंजत हवों, काबर कि ना मोर तबियत भी आज दिन भर डाउन रहिस हे, मैं एकदम आज दिन भर सोए रहे हवों। अभी जाके थोड़ा ठीक लगिस हे, दिन भर सोए हवों, बाकी पूरा काम माँ कर रहे। माँ हो तो छेना धर के लावत हवे, एती बर दे तो बने रहो चलो। तो संगवारी हो, इती बर मैं होगो हवों रेडी, और हमर घर पूरा खाना पीना बन गे हवे। और दीदी देखा खाना खाल बैठे देने दे। ये खाना खा, अब देखा का का बना है, देखा तो मुरकू पापड़ फोड़े हैं, बड़े बड़े पापड़, और कहाँ मुंगेड़ी बना है संगवारी हो। ये देखो, ये दे बड़े बड़े बना दे हमन, और पूरा खाना पीना हो गे संगवारी हो, और सब झन खा डिस हवे, मतलब सब झन खाना खा डिस हे, मैं बस बचे हूँ, और मोर मम्मी बचे हैं तिल लड्डू, तिल लड्डू दे थे माँ, दे लाडू दे दे। ये दे, और ना संगवारी हो, दीदी ना सांझ के दिन बुड़ा, त ना बनाए थे, तो बस वीडियो, त ना दीदी हा खाना बनाते ना, तो ओकर बाद नहीं बना हूँ, तो अभी ना और माँ हा, अब दीदी ना अभी आई शाम के आस ना दीदी ते हैं, और खाए ल बैठे हैं, और मैं बस बचे हूँ। अभी मैं पूजा करूँ ना संगवारी हो, त खाऊँ, काबर की उपास हो, देखो दीदी, और चंदा उगली ना त खाऊँ, आई मतलब पूजा करूँगा, खाऊँ कि तो माँ मन बोलिस हे कि चंदा उगली त खाथे, चंदा नहीं उगे है, दिखा तो के बाजी उगी वो? नहीं उगे संगवारी हो चंदा हा, मतलब चंदा उगले ना त देखूँ ना, तेखर बाद पूजा करूँ, तेखर टाइम लगी, 9 बजे खाहूँ मैं आराम से। आई मैं सब झन खा ली। अरे दीदी, लेकिन देख ना, वीडियो वीडियो में भेज देती। ए ले, हाँ। चलो बने रहो ब्लॉग में, जल्दी चंदा उग जाए कि कहाँ संगवारी, ओकर बाद ना पूजा उजा करूँ, तब मैं दिखाऊँ। तो संगवारी हो, मैं एती बर ना चंदा के इंतजार करत हूँ, पूरा तैयारी हो गई हवे। माँ करे हे, ले दे, का बोलथे, ए दे गौरी गणेश बनाए हवे अउ डोंगा बनाए हे माँ ह, ए दे। मस्त, अउ भोलेनाथ हे दे। अभी ना मैं पूजा करहूँ संगवारी हो एकरे। अभी ना चंदा के इंतजार हे, चंदा नहीं उगे तेखर सेती हरे। अउ दे मोर घर के गाय मन हेवे। अउ एती बर दाई ना मंजन घसे ल जात हेवे। काखर काखर दाई मंजन घसथे तेला बताहू। ये दे, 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 लुकावत हे मत कहिके। अउ मन सबो झन, माँ अउ दीदी बैठे हे। अब तिखारी कहा हे। ठंडा लगत हे, महूँ बैठूँ डान गुत्ता मा। तो संगवारी हो, एती बर चंदा उग गे हवे, दिखत नहीं, गली पाले दिखथे। तो ना अब मैं करहूँ पूजा। और ये देखो, पूरा पूजा के तैयारी हो गई हवे। अब ना सीधा पूजा करहूँ। तो चंदाही में फूल वगैरह हे, ये दे। तो चलो पूजा कर लेथन हमन ह। ये वाला बड़ा। कैसे? ये बड़ा मा? हाँ, पापा और टीका मा, टीका नहीं है का मा? जब ना, एला बड़ा ऐसे। तो कन हवे, मड़ा दे। अब के उठन मड़ा, मड़ा दे। हाँ, मड़ा दे। हाँ, ये भगवान होता है, चढ़ा दे। चढ़ा दे। सबो मड़ा दे। एमे दोनों मैया म घलो? नहीं, वो भी नहीं मड़ा, वो ये कर दे, मड़ा दे। कदे में निकालूंगा? ये निकाल दे। ये दे, दू ठन, डेढ़ ठन निकाल। ये हो गए। हो गए? ये दे, हाँ, हो गए। ये धर। हाँ। अउ ये दे, अउ दूबी धर। कदे में दू के, सबो धर, सबो दूबी धर। ऐसे करो, ऐसे धरो। हाँ, ये में धर, फूल में ऐसे धर। हाँ। अब मैं ना दूध लाई, मैं रुतो था बेटी। ले। हाँ, ये पारा। अपन। अउ चल पी। कैसे पियो माँ? चल, ऐसे चुटी, ओकरे से पी। हाँ, ऐसे। हाँ, पिया बोले हे। बताहूँ दे, हर साल तक तो सीख ना गा। अभी नहीं, हाँ, अभी नहीं सीखे। बड़ा दे, ऐसे हो गए। अब एक घाव, अउ एक घाव आरती कर ले बेटी। तो संगवारी हो, एती बर मैं ह कर रहा हूँ पूजा। अंधियार अंधियार कई संगवारी हो, जो वीडियो बनाहूँ ना, तेहा देखे हो अपन सामने में, वो मेरा अंधियार है ना अंगना, तेखर सेती। अब हम लोग की पूजा वगैरह हो गया, अब हम खाबो खाना। 9:30, 10 बजने वाले संगवारी हो, माँ अउ मैं बचेन, माँ भी नहीं खा है, मोर साथ खाहूँ, इसी के कह दे, माँ निकालत हवे। और पहली रहे उपास, सकट उपास, तो अच्छा लगी। ज़्यादा कुछ जानत नहीं संगवारी हो, माँ बतात गिस हवे ना माँ हो, त करत गे हवो। अउ कुछ अउ गलत वलत हो गई ना, तो जिन मन लोधी हो, जिन मन जानत हो ना, तेन मन कमेंट कर दो ना माँ हो, कैसे कैसे पूजा करत तेन ला। माँ भुला गो बेटी, माँ भी ना बहुत दिन हो गए संगवारी हो, नहीं करे ना, मतलब भुला गए हवे, पहली कर रहा था तेखर सेती। तो चलो मिलथन एक अच्छा ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि। ले माँ राधे राधे बोल। राधे राधे। बाय बाय संगवारी।